जय जोहार। आप मन सोचव कि आप ला जिंदगी म का पसंद हे। अगर इहू बात के विचार करव कि का ओकर से हमर समाज ला कुछ फायदा मिलत हे। अगर फायदा नइ भी मिलत हे, त ऐसे भी मत हो कि एकर से समाज ला कुछ नुकसान पहुंचे। अउ जब आप ये बात से पूर्ण रूप से आश्वस्त हो गए हो कि आप अपन जगह म सही हव, त ओ काम म पूरा अपन आप ला झोंक दव। काबर कि लोगन मन के काम हे कहना, अगर आप अपन जिंदगी म 25 साल पढ़े के बाद 26वां साल म नौकरी करहू, तब पूछही कि कतका कमाथस। अगर आप मन बोलहू 10,000 या 12,000, तब बोलथे कि का बस नहीं। अगर आप मन कमात नहीं हो या कुछ यूट्यूब म जैसे प्लेटफॉर्म में अपन हाथ आजमात हो या प्रतियोगी परीक्षा के तैयारी करत हो, तब तो फिर प्राण ही ले डरही भैया, पूछो मत। अब अगर पढ़ाई के बाद कुछ धंधा पानी में मन लगात हो, तब बोलही कि अरे यार, का मतलब अतना पढ़े के, जब पढ़े के बाद तोला यही धंधा ही करना है, ओकर से अच्छा नहीं पढ़ते तब अच्छा रहिस। त कहे के मतलब ये है कि संगवारी, कुछ भी काम करत हव, अगर आप मन अपन जगह सही हव, त वो काम म अपन आप ला झोंक दव, सफलता मिलना तय है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। अगर वीडियो पसंद आइस होही, त चैनल ला सब्सक्राइब करव, वीडियो ला शेयर करव, लाइक करव। धन्यवाद।